आगे रानी माँ एगे एगे कतऽ रही गे? आगे लाजू के रानी आगे तेरी रानी जैला आगलो एगे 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 आगे राम रानी माँ आग मारा देर गलई गे आगे पोखरी ना हार पा एक लागा बेमत लई गेरा ए एगे क्या लेट लागलो उठते एने आ क्या लेट लागलो ये चघटिया इनार पर हाँ बोल ले से की बात छे तू बोल भी तब ने की की बात रह जाए बड़ा लेट भेलो। जेहन बात छौ कहल न जाय छौ कहल बिना रहल न जाय से की बात छे बोल बोल रानी माँ हाँ बात हमरा से कहल न जाय छौ एगे से की बात भेले तू बोले किया नहीं छी आगे रानी माँ हाँ मार भी ले से तू बोल ले बात की छे तू बोल भी तब ने एने घसकल के आबै छी हेगे तोरा से पूछो छो ने कि की बात रहे तोरा क्या लेट भेलो आगे रानी माँ हाँ आगे तोरा के भागा ध्यान दे पर फूटक हेगे हेगे तोरा न कोढ़िया भेलो फूटिए गेलो गे रानी माँ आगे रानी माँ बबलू जी तोहारा के भ्याका पर फूट गेलो बबलू जी आगे रानी माँ ए तोहारा के भ्याका पर फूट गेलो अरे तोरा न कोढ़िया भेलो अरे वह न कहल को कह रहे कान है के तू कत तकलीफ हमरा भैया के गे आगे रानी माँ मार भी ले ले हेगे तोरा मार बेटा नहीं करबो या तोरा बहुत बात कह देबो तू क्या एहन बात कहै छी हमरा भाई के गोड़ फूट गेलै रानी ए ए ए बा ए बा छोड़ कर हट हट एगे हे एगे हे ए ए एगे ए तू केना केहन बात बोलली गे तू केना के कहली गे हैं बाप रे चुथरनिया कहीं के नहता न गे तू केना कहली जो कोट फूट गेलो तोरा भागा गे गे रानी माँ की चेरे देखे में एहन सब मारे में चन छौ एक एना जे मारे छी मर जेतौ अरे मर जेते हमरे न मर जेते तोहर नहीं मरतौ तऽ ककरा लए के रहबी नहीं नहीं सुनही ने कर गप कहै छै तोरा भाई के कोट फूट गेलो हे गे आ तोरा न कोढ़िया फुटलो तोरा ए न हो फुटलो बा। कोढ़िया आगे तोरा न फुटलो कोढ़िया हे गे शरम नहि लागै छौ मारे छी मर जेतौ अरे हे, तू पकड़ पकड़ बीच में नहीं कर, बुझली ने? एगे उठ उठ, कत हमर भैया के देखली तू गे? कहाँ छै हमर भैया गे? एगे फिर तू एहन बात बोलबी? ए बे। बोलबो करबी? ए उठियो गे। एगे। ए गे, ए उठियो, देखी त उ मोबाइल वाला के बगल में वएह चिन्है छियौ। एगे फिर नहीं एहन बात बोलबी? हैं, बोलबी नहीं ने? तू जानै छी हमरा भैया के बारे में? आगे हे दी केना कर छै गे? तू कत देखली हमरा भैया के? ससुराल जा छौ। एगे। ए ए ए। हे के हमरो जे भैया सौलखिया पोपपुरा के राजा के छियै, पोपपुरा के राजा के छियै, नाम लागै के ज्योति के महाराज। हमरो जे भैया के रहै पोतपुरा में धान गे रहै, किया गे दुलारी, किया गे दुलारी रह देवी गे पोपी नगा रम मोरा। हमरो जे भैया सौलखिया धरमई के पानी राधा के छियै, धरमई के पानी राधा के छियै, छियै सौलखी के धरमई के पनिया। की कहली? एगे तू जानै छी कि हमर भैया धर्म के पनियार छियै? और की तू जानै कहली? छी ने, आ पोपीपुर के राजा छियै। रानी, आइ कोन पाबनि छियै, तिल तिल बहे वाला? की कहली? आ तिल तिल बहे वाला छियै ने पाबनि? हाँ गे, तिल तिल बहे वाला पाबनि नहि छै तऽ। एगे तोरा भैया के आगो में मुरही के बोरा, पछो में मुरही के बोरा, आ बीच में लाय के बोरा। आ बीच में लाय के ढेरी छै। एगे तू मजाक नहि कर सलकी। एगे गधा पर चढ़ल छौ, राजा से रंग बन गेलो। सलकी, एने आइ के बात पूछै छियौ, तोरा कते हमर भैया मिललो रहे? रानी माँ। हाँ, बोल ने। तोर भाई के शरीर देखल नहीं जाय। एगे फेर तू यह बात बोले छी? रानी माँ। बोल लगे। आइ भगवतिया के पाबनि छियै ने कहि ने? हाँ। हाँ। आइ तोर भैया लाय मुरही ला के आबै छै, नहीं विश्वास होइ छौ? हे गे सलकी दाइ, मजाक नहि करही, बुझली ने? नहीं विश्वास होइ छौ तऽ देख ले जाके बिरैली के बाजार में आबै है। कहली? आबै है तो तोहर भैया। आ जदि नहीं एलै सलखी तऽ आइ तोरा हम आगे रानी माँ, तोरा के भैया से देवता बिगड़लो। की कहली गे? कोरिया बनल कोगे रानी। आगे रानी माँ, तोहरा के भाई से देवता बिगाड़लो, कोरिया बनल गौगे रानी। रानी माँ। हाँ गे। नहीं विश्वास है छा। हमरा क्या विश्वास हेतै गे? आ नहीं विश्वास, मार भी नहीं ने। हे गे, तोरा कहै छियै ना बोलतै, तू कहै छी मार भी नहीं, मार भी नहीं, तोरा बोलबै छौ ने ते। मार भी नहीं ने। हैं? हे हो, ए गे रानी माय। हाँ। एगो गप कहियो, तोरा कहलको त कहलको तोरा भाय के बारे में सब के कह देलको। नहीं रानी माँ, नहीं विश्वास है छौ ने। हाँ। तू चल 2 मिनट आराम करिहे, देखी तोहर भैया आबै छौ कि नहीं रानी माँ। ठीक छै, से हम देख लै छियै, अगर हमर भैया नहि एलै तब तू देखिहे। ठीक छै रानी माँ। आए रानी। हाँ गे। ठीक छै, चल तू आराम करिहे, देखी तोहर भैया आबै छौ कि नहीं। ठीके छै, जाइ छियै। हैं। हे यो सुनो सुनो यो सुनो भैया सुनो भैया। हे यो सुनो सुनो यो सुनो भैया बाबू सुनो भैया। सुनू सुनो ये सुनो मैया बाबू सुनबे। बिरहनी के यो बाबू भैया सुनो भैया। बिरली बाजार के बाबू भैया सुनबे। आजू एक दिन हे यो धर्म के सुनो भैया। आजो में के दिन हे हो धर्म के सुनबे। आजू एक दिन सुनबे करबै। हे यो, हे यो बाबा के लीला ध्यान से सुनबे। पर्व लीला धन राजा बाबा कलक। हे मारा मारा लीला यो गोसाई बाबा कलक। दुनिया ये बाबा सजल शर्मा कलक। दुनिया ये संसार में कलक। सुनो सुनो यो सुनो भैया बाबू सुनो भैया। हे हो बड़ा बड़ा लीला ठाकुर जी कलक। लीला ठाकुर जी कलक। बड़ा बड़ा लुक हो लोक के पलक। बरबर दुख ज्योति बाके पलक। बड़ा बड़ा लीला हे हो ठाकुर जी कलक। बरबर लीला हे यो दुनिया कलक। हे! सदा भवानी दायिनी आह सन्मुख रहे कने पांच देव मिल रक्षा करे, आह ब्रह्मा विष्णु विष्णु महेश ससिया बलराम चंद्र शंकर जी उमा। आबो अग्र बाबा। भगवान के दरबार में रमेश कुमार मेहता जी श्री हरि ठाकुर जी के दरबार में 11 रुपया से दान भेजने के लिए जय हो, दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। और ये आप हैं भगवान के दरबार में, आप है जगकर्ता महोदय गणेश बाबू मेहता जी, इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। भरज जन से धन दान कैलका, दान कैलका, रमन कैलका। भक्ति में वो करो असर हो गेले देखा, भक्ति में वो करो असर हो गेले देखा, भक्ति में वो करो असर हो गेले। बारह जतन से धन बाबू लेके धन क्या के नमो लिखल के, भक्ति में वो करो असर हो गेले देखा, भक्ति में वो करो असर हो गेले देखा, भक्ति में वो करो असर हो गेले। ओ लिखल धन क्या के नमो लिखल के, ओ कालिए संहारिए आह सीता के पति रघुवीर रसिया चंद्र शंकर जी उमा महावीर जी हगरो बाबा हे हो महावीर जी आज देख रहा ज्योति महाराज के व्यवहार आय बहिन से मिलैले जयमत पंपापुर जा रहल ये ओकरे बहिन छी जयमत रानी आय पंपापुर जा रहल छै बहिन से मिले के लिए। हे हो महावीर जी आय सहोदर बहिन के आय भाई के हम बिरान के देबै आय भाई बहिन के रिश्ता तोड़ देबै। आय बहिन से मुलाकात करे लेने देने से महावीर जी चला चला जा पंपापुर आय चुगली लगा देबै जयमत के। हे हे जयमत रानी हे हे तोहर भाई दुर्बल कयाला के तोरा दुआर पर आबि रहल छा से चुगली लगा देने छै। चला महावीर जी हे हो चाल चाल हनुमान हे हो चाल चाल हनुमान पवन चाल हो बाबा पूरा ये हो भगवान। ए हो चाल चाल हनुमान ए हो चाल चाल हनुमान पवन वीर जय हो याजू दीन है हे हो जुगलिया झूला गई बई। हे हो जुगलिया झूला गई बई। लगई में महावीर बाबा हो पूरा, हे नगारा। एह जुगली हमें लगईबा एह जुगली हमें लगईबा पवन बिन लगे में हो पंपा भूल न है महावीर जी हाँ गुरु बाबा बहुत दूर से चला हाँ अहोया मन पवन के नया विधाता दल गई निर्माण। यवन पवन के नया विधाता जल का निर्माण। अभन पवन के नया विधाता दल गई निर्माण। अवन पवन के नया विधाता जल का निर्माण। चांद सूरज सत भैया रहै, चांद सूरज सत भैया है चांद सूरज सत भैया रहै, चांद सूरज सत भैया है हनुमान खबरा जाय। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, देखो यहाँ छियै चमत रानी के घर माल। या छियै। हाँ, या छियै पंपापुर। ए महावीर जी, हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। से नहि ते आवाज लगाबै छी के बराते नीचो घटिया इनार पर भए गेलैये। हाँ के कहाँ गेल किया न भाईले। सौलखी गेला ओढ़िया दुलरिया, अइह दुलरी के रानी के नाच नजदीक। कहाँ गेल किया गे भेलो सलखी गेला वरिया दुलारिया, अइह बेटी गे रानी माँ नजदी कना होरा। बारह भेलौ न सौलाखी आज के दिन के दुलरिया। आज के दिन दुलरिया, ऐ हो दुलरी के रानी के नाच नजदीक। बारह देवी लगल दुलारिया, तोहरा के लगाबे के कइलो, तोहरा के लगाबे के कइलो, किया गे बेटी गे, किया के बेच गे, आयत जाला दिसय है दुलरिया हमरो नजदी ठिकान होरा, आय बेटी है गे हमरो नजदी कन होरा। आगे बारह देरी भेलौ न सौलाखी आज के दिन दुलरिया, आज के दिन दुलरी, ऐ है दुलरी के रानी नजदीक। बारह देवी लगालो न बेटी गे, पोखर गे नारा पागे लागलौं, पोखर गे नारा पार लागलौं, अये बेटी हे गे रानी माँ नजदी।